चल, और आ जा। तो भाई, जो किसे की मदद करेगा तो उसने फल तो देख मिलेगा। ये बापा, किसे की मदद कराएं, फल मिलेगा भाई। हाँ। तो उसने उसका दान करा दा, मुंजी घणा दा, उसका मान डाट दिया, तो ये मदद भी होए करे। हाँ। इब न्यून तो रुक्का पड़ गया, वो मोडे आ रे, मोडे आ रे, कड़वासी गेर दो, हम तो इसे बात छक लेंदे, तेरी बेबे बेइज्जती होगी। हाँ। न्यून तो श्री कृष्ण अपना जोर दे मारया, भेष बदल बदल के, चिर गज ले के बांध के कपड़े का गट्ठड़ आ खड़्या होया। हाँ। ले लो कपड़ा मोल, ले लो कपड़ा मोल, ना तो उसने हरनंदी जाणे, अच्छा। ना वो उड़े मनसामल के जाणे। वो फिर उड़े गालां में रुक्के मारदा। कृष्ण। कृष्ण। अच्छा। उस ज्वालामुखी ते टकराया, हरनंदी की नणंद ते। हाँ। बोला, तू कौन सै? बोला, मैं हरनंदी का भाई। हाँ। मैं, नंदी तो नाटे थी, मेरे भाई भूई कोन्या। बोला, वो नाटे बोली, मैं उसका भाई। बोला, अच्छा। बोला, हाँ। तो वह बोली, हरनंदी, के सूती पड़ी है, तेरा भाई आया। वह बोली, तू तो सारी हाण भौंके है बेकार। भाई कड़े था, जो मेरा भाई है नहीं। तो ये बात हो गई न, उड़े भाई आ गया, वो आछे कपड़े गौशाला में ढांच बांध दिया। लोग भी देखें तो बेबे कह दे दूं, टूटनी गाड़ी ले रहे थे, तेरा ले रही, यू तो आड़े रथ आ खड़्या आया। वो तो चार घोड़ियां का रथ ले आया। अच्छा। और वो बाबे उसमें फिट कर दिए। अपने एकतारे तुम्बे ले लो, चिमटे जो बजाओ हो भाई। और सारे उसमें रोक दिए। तो भाई लुगाइयां चा चढ़ गया कि इस रथ में तो किरा के भर रख्या है। यू तो बाती के तो मोडे दिखे थे, यू तो रथ का चाला पाट गया। उड़े ही गाल में आया, रथ रो खिंचा खिंचाया, पर्दे खिंचवा दिए। एक जना तेरे बरगा भी न्यू उठा के देखे न्यू। उठा के देख दी, मोडे देखे और के आएगी दी उसमें। हाँ। तो लुगाई इकट्ठी होगी अपने बुढ़िया बरगी सारी, वो न्यू कहे, भाई रथ में तो देखा कि के सामान यो रथ में ल्याए, देखण चली लुगाई, पर्दा ठाके देखण लागी, कोई मोडे दिए दिखाई। पर रथ में के सामान पहुंचाया, देखण चली लुगाई, पर्दा ठाके देखण लागी, कोई मोडे दिए दिखाई। बालक बूढ़े और गाभरू, अर चौगरद फिर गे, दहल दहल के रुक्के मारे, हाय मर गे रे हाय मर गे। देख्या कास के पर्दा, कदे कान पाड़ ले। कदे मोडे कान पाड़ ले। इनके तो पट्टे रहे हमारे। मनीष ने बात करनी थी, आवड़े तो आई बात। न्यू भी घणे डर गे। हाँ। अरे कहण लागे भाई, हम तो इसे डर गए, म्हारे चढ़ गए ताप नवाई। देखण चली लुगाई, के सामान यो रथ में ल्याए, देखण चली लुगाई, पर्दा ठाके देखण लागी, मोडे दिए दिखाई। कई लुगाई आपस में न्यू देखण लागी, तुम्बे धरे इकतारे, नए नए फैशन की चीज याड़े ते आज म्हारे भात में ल्या रे। इसी चीज ये ल्याए म्हारे, ना और किसे के आई। के सामान यो रथ में ल्याए, देखण चली लुगाई। न्यू बोला, इसी तो किसे के भी ना आई। इकतारे तुम्बे चिमटे धरे हैं, हाँ। इधर बात किसे के भी ना आया। हाँ। म्हारे भाई जो गाम था, वो तो हंसेंगे। हाँ। और नंदी के जी ने बीच। और नंदी के जी ने बीच री। रथ चल्या जब थोड़ी सी दूर पे, न्यू आप जोड़ ला लिया, असली माल अंठ फेट गया, ढूंढ भी बेच खा लिया। दिवाला ते साले मनसा सेठ का भी दाऊं ओड़ आ लिया। क्यों इसका ओड़ क्यों आ लिया, इस मोडे ते करी असनाई, देखण चली लुगाई। अब इसका भी ओड़ आ लिया साले का, इस ते यू कर रहा असनाई मोडे ते। हाँ, यो भी शाये। राम स्वरूप के गरुड़ पांख पे राख्या था रथ सजा के, घंटे लवा राखे श्री कृष्ण ने, पर्दे खूब तना के। इसा चमक्या रथ योरा ने, कोन्या दिया दिखाई। उसने राम स्वरूप ने अर्थ की बड़ी जम के महिमा गाई। पांच सात कट्ठी मुस्टंडी और नंदी धोरै आई। तेरे बाप का अर्थ देखिए और नंदी हेमा जाई। म्हारे बोली बेचारी में आर भाई, वा बेचारी रोवै रे एक लो बुची खड़ी। देख कौन बेइज्जती हो रही है। बता इस अर्थ में क्या है, एक तारे तुम बेदरी। हाँ, के जरूरत थी आने की? के जरूरत थी आने की? न्यून तो कृष्ण भाई अपना खेल खिला रहा। वो बोला, भाई, बेचारी या तो रोण लागी, कोई ना, ठीक। उसके कान में इसके नरसी भगत के बोला, मैं एक बार उड़ै जा आया हूँ, हरनंदी धोरै रोवै सै। धीर बंधा आया हूँ उसकी। अर तुम इसनै अर्थ नै आड़ै रोको। ये अर्थ नै देश नै दिखाओ, मेरे पर्दे ताण रखे, मैं कुछ नहीं, एक तारे तुम भी बाबे। हाँ। तो उड़ै भाई, ओ गया जाके न उसने, राम राम बेबे, राम राम, हाथ ला बेबे, राम राम। बोले, रे कौन सै तू, मेरा हाथ ना लाओ, रो के नै घूंघट काढ़ के एक लवै खड़ी हो। अच्छा, कृष्ण उड़ै हरनंदी धोरै हरनंदी धोरै पहुंच गया। वा तो पाटड़े पै आई ए नहीं ना, किसने मिलूं? अरे तो मोटे बैठे हैं। के रहा हो? रोण लाग रही थी, देख कौन तंग करी। बोले, भाई, मेरे तो हाथ लाइए ना, तू मेरा भाई नहीं है कोई भी इस दुनिया में। ओहो, कृष्ण ने खेल खिला रखा था सारा। न्यू बोला, ए सूं तो तेरा भाई ले ना लोवै लागे। भाई मेरे लोवै मत ना लागे, मत आइए मेरे पास। बोलण की मनै सोझी कोन्या, हो रहा चित उदास। वो लागी, मेरा भाई नहीं है भाई, मेरे पास में ना आवे। अरे मरूं ते मेरा काल नहीं, मैं मर जा ते कोन्या काल, या दुनिया ते सै चंडाल। अरे कोढ़ियां की ढाल मन्नै, कोढ़ियां की ढाल मेरे मत बांस आवे, मेरे भाई कोन्या रे तू मत ना पास आवे। बोल्या भी ना जाता मेरा चित सै उदास, मैं हाथ जोड़ के कह रही रे, मत आइए मेरे पास। कृष्ण तो बेचारा भाई सोची गया तो घणी काल पागी। बोला, बेबे, अपना चतुर्भुजी जुकर उसके बाप ताईं उस दिन रूप दिखाया था, न्यू हरनंदी ताईं दिखा दिया, असली दिखा दिया। न्यू बात ना बने रे। ना। हैं? हाँ, अपना रास दिखा दिया। ले बेबे, घबराओ ना, चाल पाटड़े पे मेरी मिनती कर ले। मैं न्यू उनका हूँ, और वे तू न्यू उनका आ जा, अपनी खूब साड़ी सूड़ी टूम टाम पहर के आ जा बीरी, और मेरी मिनती करे। ये टूम कौन पहरन देगा मन्ने? इन्हें देख रहा है एक बार। डला रहा बार बार। मेरे तो ताने मारे हैं। और वो काम करके जाइए। तंग कर रही है मन्ने तो। ओ बोला, ए तू जमाना आता ही पहर ले, ले जो किमे पहरना चाहे, उड़े प्रगट कर दी, एक ते एक चढ़ की टूम। उसने के मुश्किल थी? कृष्ण ने एक ते एक चढ़ की टूम पैदा करी, हरनंदी ने सारा गहना पहर के अपने लेके सारा सामान परात में आगी पाटड़े पे। एकदम तो धोले हो गए सब, उसकी सास और जितने नर नार खड़े थे उड़े। हाँ, रोवे थी री भी खुश। यो खुश, यू के चाला है? तो वह तो भाई मनसा मिल के मारने खड़े सेठ सारे शहर के नर नार। हाँ। और कृष्ण भात भरण लाग गया, भाई होगी जय जयकार। हाँ। इब तो भाई आड़े तो मौज होगी। ते उड़े कृष्ण ने अपना खेल रचा दिया, मिनती करवा के नै रे भाई उड़े दिन ते रात बना दी। लाग्या बखेर करने। हाँ। एकन्नी, दोन्नी, चौन्नी। ना, किसे ठाए लड़के अठावा है ना। हाँ। तो उड़े ठाडे ठाडे तो भाई साल, दो साले, 25 मन गोले मंगाए थे उनने, लिखा था चिट्ठी में। हाँ। 25 मन भाई खजानी गोले, कुज्जे, नाले, मेहंदी। पहला तो भाई 25 मन वो नाले, मेहंदी, बादाम, छुहारे, खजानी गोले, वे बरसाए। फिर भाई लाग गया उनके धोरे एकन्नी, दवन्नी, चौवन्नी, अठन्नी, वे बरसाने। दूसरी बात में वो बरसान लाग गए तो वो सेठ खड़े थे इज्जतदार, कोई ना चुगियो इसकी बखेर, कोई ना चुगियो। यू तो न्यू ही बस बात मारे है, कोई ना वो करियो, म्हारे शहर में हजार हजार बखेर चुगनी है, वो चुग लेंगे। फिर भाई खोपर नै काट्या, रोग लाग गया असरफी बरसाण। हाँ। असरफी बज वो बेटे पड़े सोने के जोड़े, एक जोड़े राख नै सबका ध्यान डिग गया। हाँ, ललच आ गया। ललच आ गया, कौन ही मारा आपस में, "ए, म्हारा सगा है, तू दूर हटे, तू दूर हट, म्हारा सगा है।" हाँ। वो भाई आपस में झपटम झपटा, उसका हाथ उसमें, उसकी चोटी उसका हाथ में, वो सेठाणी भी पड़े टूटी टूटी। हाँ। "ए, मेरी दुराणी का भाई सै, मेरी दुराणी का है, मेरी जेठानी का है। अर तुम किसे ठाओ हो?" लागी खोसा पीनी करण। हाँ। वो इतने तो कड़ तोड़ गिरी बरसे, धमाधम, धमाधम। तार दिया गया टाकर से, के मुश्किल थी। मूधी पड़ के ठावांगे, ठावांगे, ऊपर तो और बरसे। वो ठाणा भी भुला दिया सब, किम कौन ठावे? छोड़े ना ठाण जोगे। फिर भाई पाछे तो बरसाएगा, जड़े स्याल दुसाले, कांबळ लोरी, जितनी देर बरसावें, गरीब ठा के ठा, ले जाओ, ले जाओ, भर लो घरे। हाँ। और वो मंडरे वो थाल सोने चांदी के बना के नर, जब वो पात्र मारे नु समधन के बारे न्यू के दिखे पत्थर भरेगा। वो चौक पर के मरे ओले बैठे सावा पैर से वो पत्थर बरसा दिए। ओहो। मूसलाधार बना दी। जो चीज जिसने कही थी, ये के यू कपड़े के थान ल्यावेगा? थान आए। थान आए, के असरफी गेरेगा, असरफी गेरी। ये के सोने के जोड़े कड़े, हीरे रतन गेरेगा, हीरे रतन गेरे। मुंह तै काढ़ी। मुंह तै काढ़ी, जिसका मुंह तै लिकड़ी उड़े ढेर मार दिया। तो बात तो भाई सा नरसी बरगा तो दिखाया नहीं जा दुनिया में। नरसी ने भात जो भरया। हाँ। तो सारा समाप्त करके भात भर के ना, वो धोबिया कुत्ता वाली रहगी। हाँ। घर का ने घाट का उड़े तो चाली थी। हाँ, वो तो फिर बात तो सुनाई थी ना। किसका जाएंगी भेली लेके? ना, या रहगी चाचा, वो धोबी धोबण रे उड़े थे अर आड़े माया बरसे थी। हाँ, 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 हाँ। वो तो छोड़ेगा असली तो। वो धोबी धोबण पाछे रह गए थे, लत्ते धोण जा रहे थे वे। आड़े माया बरसे। आड़े माया बरसे। वो उड़े राम स्वरूप धोरे जा खड़े हुए। बोला, वो हम तो रह गए। हाँ। वो पाछे तो बुढ़ाए जी, बोला, वो रह गए तो ले तुम आगे फिर तो उनका मार दिया ढेर। हाँ। और फिर बोला, न्यू कहते भाई, मूसलधार बरसेगा ही तो। हाँ। फिर वो उड़ो साने ना आया, ओले पानी, हाँ। सावा पैर ते पड़्या जल। हाँ। राम स्वरूप। गाम आए तो उड़े वो घाट पर बरसन लाग, घाट पर बरसन लाग रहा। ना उठाया, ना उठाया, धोबी का कुत्ता, घर का न घाट का। न्यून के रहे ने, न्यून के रहे। हाँ, वह या बात थी। तो इब या तो कथा होगी शुरू, आज और किमें तो करांदा हो। चाचा, एक भजन तो पूरी कर यार तू, न्यू पूरी सी थोड़ी। भाई, आज तो या न्यू ये कर दी। अच्छा, बस। ठीक है। कथा ही पूरी करनी थी आज। ठीक हो गया। आज भजन घणे कोन्या गाण का दिन था। खुलेगी बात भाई। मगा भाई लो, वह तीन जगह ते क्यों कुटी? वो तो था विष्णु, वा थी लक्ष्मणी। अच्छा, अच्छा। और रामचंद्र बण्या, वा सीता बण्याणी। हाँ। और वो श्री कृष्ण, वा सै रुक्माणी। आज शिशपाल मोड़ बांध के आ रहा था, तूने ब्याह खातिर कुंदनपुर में। और उसकी सखी बैठी है धोरे, वह समझावे हैं। लुट ली भाण तू लुट लिए। कुल 15 सेर ते घट लिए। आज तीन जगह ते तू कट लिए। तू लक्ष्मी हो विष्णु, लक्ष्मी, तू सीता हुई, वो राम होया। यो श्री कृष्ण, तू थी रुक्माणी, आज इस शिशपाल गेल्या क्यूकर जाणी? तेरी मति आड़े ते पलट ली है, तू लुट ली भाण, तू लुट ली है। तीन जगह ते कट ली है। कुल 15 सेर में ते घट ली है। 15 सेर इंद्र का खाड़ा, जो अच्छा। इंद्र का रास रसाया जा उर मेनका धोरे। उड़ै 15 अष्ट बुद्धि हों सै। 15 सेर तोल। तोले तो वह 15 सेर की होगी, रुक्मणी तो बड़ी हो रही थी, उसमें बोझ मण सारा होगा। अच्छा। 10 धरी की भी हो जा लुगाई। 15 सेर का ही है। हाँ, 15 सेर का ही है। हाँ। गण करे तो के तोल में 15 सेर की थी वा। हाँ। नहीं, 15 सेर स्थूल की, अपने 15 जगर हैं। जो जगर 15, जो अपन ये चेतन कर रहे हैं, 15 सेर में तो घट लिए। जड़ै इंद्र का रास रसावे था, उड़ै ये 15 घायल हुए थे। अच्छा, अच्छा। 9, 10, 11, 12, 13, 14, 15। म्हारा 15 का प्रेम घणा सै। अच्छा, अच्छा। उड़ै 15 सेर तोल मां तै घट लिए। लुट ली भाण तू लुट लिए। उड़ै तो आवे है। उड़ै तो आवे है यार। जब उड़ै इस तरह इसने या लुट ली कौन सी बात है? या लुट ली भाण तू लुट ली। अरे शिशपाल ब्याहण लाग रहा है रुक्मिणी नै, फूफा तेरे भी ना दसदी कुछ भी। हाँ, लुट ली भाण तू लुट ली है। हाँ। कली तो ना बताई। कली बताण लाग रहा, वो ब्याहण आ रहा शिशपाल। हाँ। शिशपाल क्यूकर ब्याह होगा? कृष्ण की बहू सै रुक्मिणी। हाँ। तू देसी बात में आवै ना अपने धोरै आड़ै। मन्नै यारा की नहीं चाहिए। लुट ली बाण तो लुट ली है। या किस बड़ा है? या ही तो सै। उड़ै वे सो जा जब हम जागां, म्हारी एक मंजूर कला है। अच्छा, उड़ै फिट हो। उड़ै फिट होवेगी कि नहीं होवेगी? या वे सो जा जब हम जागां, म्हारी सबकी एक सलाह है। म्हारी एक। घणे लोग सारा जमाना बेचड़्या फिरे इसमें। अक या लुगाई कौन है, वे सो जा। और 15 शेर की। और 15 शेर की। और 10, पाँच में पाँच। हाँ। वो पाँच में पाँच कौन थे दादा? मखा कोई नहीं, आई तेरे समझ में लेना। अरे पाँच तत्व। हाँ। और पाँच प्रकृति। हाँ। और पंचभूत का लारा। हाँ। अंत चक्र मन चतुर्बुद्धि। हाँ, मिलके भाईचारा। मिलके भाईचारा। ये पांच तत्व हैं, पांच प्रकृति है। हाँ। और अंत चक्र चार जणा हुए, अंत चक्र मन, चतुर्बुद्धि। चतुर्बुद्धि। ये भाई चार जणा है। और वो एक फेर इनमें क्यों मिल्या? अक हम 10 के धोरै चार गए, चारां का एक जणा सै। हाँ, चारवां का वो एक। चारवां का एक जणा है। वो कौन है भाई? हाँ। वो है अंतकरण। अंतकरण। हाँ, अंतकरण। वो है मन, चित्त, बुद्धि, वो तीन दूर कर दी। और वो एक राख दिया। हाँ। उन अपने उपते 10 इंद्रियां धोरै जब वो गए। हाँ। 10 इंद्रियां धोरै चार जणे गए। उनका एक बक्से में बंद करके एक बना दिया। एक बना दिया, फिर अंत चक्र राख लिया। हाँ। अक हम मिल के गए थे चार जणे। हाँ। 10 के धोरै, 10 वे कौन थी? हाँ। 10 वे इंद्री। हाँ। दसों इंद्री। और चार गए उनके धोरै। हाँ। अंत, चक्र, मन, चित्त, बुद्धि। बुद्धि। वो गए चार। 10 के धोरै चार गए, म्हारा चारां का एक जणा सै। 10, 11, 12, 13, 14, 15 का प्रेम घणा। प्रेम घणा। लुट ली बाण में लुट ली। और जब ते दिखी सांतरी एक पर्दा सहम तण्या। सहम तण्या सै। हाँ। वो पर्दा कड़ै तण्या था? जड़ै उड़ै वा हूर मेनका नाचै थी स्वर्ग में। हाँ। और हूर मेनका इंद्र के घरआली है। इस बात का भी कौन बेरा होगा तन्नै? इंद्राणी, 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 वो गिणी जाओगे। हाँ। हूर मेनका इंद्र के राणी एक नहीं सै। हाँ। अरे जब आप मेरा बरगा तीन ब्याह करा ले, तो इंद्र के के घाटा था? हाँ। कौन करा ले वो घणे? करा ले। हूर मेनका इंद्र के घरआली है। और चोरी की है। जब राज डिगण लाग गए, जब उस हूर मेनका जादूगरनी है, उसे ने कहे कि इस ऋषि का सत तोड़ दे। हाँ, वो तोड़े भी था, कौन सा ऋषि था? उसका, इसका, विश्वामित्र का। विश्वामित्र का। वह जा री है, वह तो लोगां धोरै जा री वह कथा तो, जो राजा दुष्यंत शकुंतला की। या विज्ञान धारा है। या उत्पत्ति धोरै जरूर भेजिए, इसमें जो समझदार होगा, इसमें बहुत बड़ा रासा है। सारे ऋषि तो आ रहे हैं इसमें, कण्व ऋषि, विश्वामित्र ऋषि, दुर्वासा ऋषि, काश्यप ऋषि, सारे ऋषि तो इसमें आ रहे हैं, विश्वामित्र ऋषि, इसमें सारे ऋषि आ रहे हैं। या कथा पुराणी कण्व ऋषि ने बताई, क्यूकर क्यूकर है। ये वो पटा चढ़ रहा हो जब तो वो रागनी आ जाएंगी। वो लुट ली बाण, लुट ली। अरे तेरा आठ बजे बता ली यार। रागनी क्यूकर है? रागनी तो उड़ै है या खांडेरावपुरी में तेरे ते सुना। लुट ली बाण में लुट ली। और उड़ै आड़ै है रागनी, रागनी तो उड़ै कितने भी हो चाहे। खांडेरावपुरी में है। हाँ। जिस पर शिशपाल तो उड़ै न्यू नहीं कहे, और रुक्म ये कहे जब धक्का मारे है कृष्ण जाकर। चाचा, सही बताऊं, इसका रंग घणा पसंद है, तू गा सकै इन्हें। लुट ली बाण में लुट ली, ना गाओ, तेरी मर्जी है। गावां कोई पटा चढ़ेगा जब गावां। अच्छा, अच्छा। आज हूँ छोड़ लेने मेरे। हाँ, ठीक है। गायक का की घणा धन मान रहा। तो सही तो या उड़ै आवेगी, जिस वक्त आपां खांडेराव गावां हां ना, हाँ। उड़ै आवेगी या। उड़ै रत्नाकर धोरै जड़ै वो सर्प उनके लड़े लड़ावे है। हाँ। उड़ै है लुट ली, शिशपाल क्यूकर ब्याह लेगा? उड़ै चुगली तो करेंगे, वो ब्याह ना लेगा मूसल। हाँ। तो फिर वो महंगे बामण को बड़ा लाठा लेगा, मैं तो छोटा डोबा ले रहा हूँ। और वो मेरे तो भी पूरा 6 फुटा था, मैं तो 1-2 इंच घाट सूं, 6 ते। मैं तो 9-10 इंच का हूँ, 5, और वो पूरा 6 का था, तीन थे। और वो लेगा लठ। और जब न्यू चाल्या करदा, दिखाया करदा हमने, जब वो शिशपाल मोड़ तोड़ की खातिर चाले है ने। हाँ। न्यू बोला, "अरे रुक में ये ओ," बोला, "हीर के हीर। हाँ। तू कोई छतरी नहीं है।" हाँ। अब छतरी तो वसुदेव था ने, उसका जन्म लेके वो नंद का आ गया हीरा के। हाँ। हीर वसुदेव का पगड़ी बदला यार था। कृष्ण पाल्या उसने। और वा यशोदा जो कौशल्या थी पहले राम की माँ, हाँ। वा यशोदा थी। उसकी चूची पीण खातिर उड़े भेजना पड़ा गोकुल में वो। हाँ। पैदा तो देवकी के जेल में होया है ने। हाँ, वा कैकई थी। वा कैकई थी, देवकी जो थी। तो उड़े ये सारे बंधन आके नर जब यू कृष्ण आ गया, दरखास्त पहुंचावे है तेरे वर्गा को, शिशपाल ब्याह हो भाई रुक्मिणी ने। हाँ। तो रुक्मैया न्यू कहे, "अरे ओ भाई, हम तो राजी हो गए ब्याह अपनी बाहण ने इसके, शिशपाल के।" न्यू बोला, "तू तो राजी हो गए ब्याह रुक्मैया, लाठी खोद ला, ठाडा ढेर जाएगी दिन दा छोरे ने।" न्यू बोला, "अरे रुक्मैया, तेरी बाहण ने गोडे, जो मेरी बसाएगी पार थारी रुक्मणी ने ठा लूंगा, और शिशपाल का मोड़ तोड़ के मैं अपने ब्याह लूंगा।" अच्छा। वो सखी गाँव में थी उड़े उससे पहले, उस रुक्मणी धोरे, "बेबे, श्री कृष्ण ने बेरा भेज दो। हाँ। आड़े मेरे लहू क्यों पियो हो, इस शिशपाल क्यूकर ब्याह लेगा मन्ने, मैं तो श्री कृष्ण की सूं।" तो वो सखी उसने न्यू कहे थी, "हे लुटगी बाहण तू लुटगी, तो मच्छर है ना। ए लुट ली बाहण तू लुट ली है। आज तीन जगह ते कट ली है, कुल 15 आश्रमां ते घट ली है, तू लुट ली बाहण तू लुट ली है।" फिल्मी रंग है यो। और जब बता सुनाऊं तने, फिल्मां ही खटक लाग रही है ना आजकल। हाँ। ताऊ हट जा, बोला पाछे ने नाचण दे वो। हाँ। वो भी तो सै तू। हाँ। हे वो विष्णु तू थी लक्ष्मणी, बैकुंठ में पूर्ण निभाणी, आठ पहर ड्यूटी दे जाणी, परबोच विष्णु के जाणी। आज उस विष्णु धोरे ते बैकुंठ ते तू क्यूकर उलटी हटली है, तू लुट ली बाहण तू लुट ली। सबने दिखा। ए कुल 15 आश्रमां ते घट ली है, तीन जगह ते कट ली है, तू लुट ली बाहण तू लुट ली है, 15 शर्तां घट ली है। वो राम होया तने खेल रचाए, जनक के घर तेरे दर्शन पाए। भरी सभा में धनुष तुड़ा के तू राम के गेल लपट ली है, आज लुट ली बाहण तू लुट ली, कुल 15 शर्तें घट ली। यही सब था ने। हाँ, यही। पर ये के मोल लेना है, चाचा थारा घर का बता, छोड़ तुम घर के। कोडे बस सुनो। आज वो कृष्ण तू रुक्मिणी जोड़ी, हाँ। थारी बेमाता न बळ बळ जाणी। हाँ। शिशपाल क्यूकर ब्याह लेगा, जो सुन वो है हैरान हो जाणी। तेरा भाई बाप घणे राजी हो रे। शिशपाल गेल्या क्यूकर जागी, माया खूब उलट ली है, तू लुट ली बाहण तू लुट ली है। हे बेबे, मेरे खून ना खाओ। हाँ। जाओ उस कृष्ण ने बता दो किते पावो तो। हाँ। ने वो शिशपाल बैठ लाग रहा तेरी बीबी ने। हाँ। ओ भाई, वो भेज दिया बेरा। असल तो देखा ही था, उससे के छानी था। वो तो ओडे लेने थे बीच में, वो रांगे तो। कूड़ा हूर मेनका आवे है, और खांडेरावपुरी आवे है, कूण बलाण आवे है तने। अक वो एस के गणां में से। एस ऋषि के गणां जाने तू? हाँ, हाँ। बोली, उस दिन का वो अंडे ये तोबड़े ठाए। तने कुछ नहीं सुनी। गण। ए मेरे यार। अक्सर ऋषि के गणां ने भी नहीं जानता। गण। गण। हाँ, मैंने सुना है पहली बार है गण। गण तो उसके एस ऋषि, ईसा ऋषि है। अक ये जब पांडु आंदे थे धक्के खांदे, ये चला रहा है, तू फिर मेरी रोल मार लेगा। ना, मैं ना चला रहा, यो छोरा खेला है। अच्छा, अच्छा। नहीं आ रहा उसमें। तो कदे ऊँ चलावे तो मैं सुथरे ढाल समार समार लूँ, ना तो अपनी जाटू मारूँ भाषा फिर। ना, बता दे, क्यूकरे बता दे। अच्छा, चलाओ, भरदा तो होगा, तू मेरे तो लुकमा करया करे काम। ये छोरा ले रहा। छोरा कौन है, तू किमन किम बिगाड़ करे पाओगा। तू गरीब हाला गए, बूढ़े की तरफ टूट रहे, इतना उजाड़ करे है। हैं? ये मतलब बैटरी बंद कर ले भाई, ले देख भाई, तू गड़बड़ कर ऐसी में। बैटरी? तो भाई, वो पांडु धक्के खांदे हाने थे जब।